ए ना, अमलेश नागेश। अब अमलेश नागेश ला जानथो नहीं? हाँ। कोन हरे? मोर दोस्त हरे वो। ये भाई, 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 बात कर वाहन भाई ओकर से। ओकर नंबर नहीं है लेकिन। का दोस्त हरे तो कैसे नंबर नहीं है यार? तो रुद्रा ब्लॉग संगवारी हो जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में। संगवारी हो, बड़ दिन बाद में ब्लॉग शूट करत हूँ, बड़ दिन बाद में, और लेट से ब्लॉग शूट करे हूँ, ओकर लिए ना माफी चाहत हूँ यार, माफ कर दो मोला, काबर कि थोड़ा एती तेती में ब्लॉग व्लॉग शूट नहीं कर पाया हूँ, लेकिन आज मैं ब्लॉग शूट करत हूँ, काबर तेला आप मन ला जरूर बताऊँ। ये हरे मोर भाई पुष्पेंद्र, हरस ना भाई, नाम कुछ नहीं रे, दूसरा नाम। एकर बारे में बाद में जानबो, अभी मत जानो तुमन। और वो चड्डी लटके दिखत। इसने ज्यादा ध्यान रथे तो ठीक है। ये हरे खुशी दीदी, और ये हरे हमारे मेकअप भैया, बिट्टू भैया करके नाम से जाने जाथे, शिवेन ठाकुर करके असली नाम है भैया के। और अभी हमार दीदी के मेकअप चलत हेबे, और ऊपर ले कौन आवाज आवाज देवत है, कौन है जय? ओ मुकेश भैया हरे आवाज देथे। तो संगवारी हो, अभी हमन हाबर राजनांदगांव के तीर म, भाई गांव के नाम बता तो। कोपेडी, कोपेडी गांव म अभी आए हन हमर मन के एल्बम शूट म, जो कि आने वाला है सुरता प्रोडक्शन म। जी जी हाँ, सुरता प्रोडक्शन म ओकर शूट म भी हमन आए हाबन। अउ बहुत झन भैया मन आए हेबे मोर संग म हाबे, अउ सब झन ऊपर म हाबे, कोई कोई मन अंदर म हाबे। कोन कोन अंदर म हेबे? भाई मन सब झन अंदर म हाबे, देख सकथो। चलो ऊपर म लेके जात हूँ आप मन ला, ऊपर म कोन कोन हेबे। डोलाथे, डोलाथे, डोलाथे गा, सुपा डोलाथे गा। मोर सुपा डोलाथे, ये हरे हमर हीरो। या, यो रुद्रा ब्लॉग्स। ए सजनी सॉन्ग तो सुने हो, जे हमर आहे मान में फिल्म कहाँ है ये। ए ओकर सजनी सॉन्ग, ए सजनी, ए सजना सॉन्ग भी है भाई के हरे। ओकर हीरो हरो मैं। जेन जेन मन नहीं देखे हो, जल्दी से जावा अउ सुरता प्रोडक्शन में जाके देख सकते हो गाना ला। अउ अभी ओकर बाद हमर दूसरा गाना आने वाला है, बहुत ही धमाकेदार। अब ओला आप मन बताओ धमाकेदार है कि नहीं तेला, कैसे जी? हाँ, हाँ, तो रे, अब तो निकल जाओ। भैया के सॉन्ग है रे, बहुत जल्द आप मन के बीच में आ जाही। मैं सोचा था ना, हाथ यार, एकदम यार। कोई दिक्कत नहीं, स्ट्रेट करवा है ना सर, हीरो बनना है कि स्ट्रेट करवा है। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आज शूट वूट करबो, आप मन ला दिखाबो शूट वूट कैसे करत है। हमर मुकेश भैया ला लाए हैं हमन, बाद में बात करबे सर, अभी मत करते हैं। तो मिलतन फिर यो रुद्रा ब्लॉग के साथ, यो रुद्रा ब्लॉग। हो गे रे मोला, कैसे हो गे तेला नहीं बताऊं मैं तुमन ला। संगवारी हो, तो फाइनली हमर शूट स्टार्ट हो गए, कैमरामैन भी रेडी हो चुके हैं, आर्टिस्ट भी रेडी हो चुके हैं, अउ हमन भी रेडी हो चुके हैं। तो संगवारी हो, आप मन भी रेडी हो जाओ मोर ब्लॉग ला देखे बर, अउ चैनल ला जल्दी सब्सक्राइब करके रखे रहो, यो रुद्रा ब्लॉग्स। Rolling, action. का बान मारे रे शिकारी भैया, इसने कहते ना रे? पूरा खोबरा है, खोबरा। मन मोर हो गए राजा तना ना ना। नशा, नशा। नशा, माया के नशा। संगवारी हो, तो अभी हमन यहाँ से शिफ्टिंग करत हन, अब जाबो दूसरा लोकेशन में। तो अब मैं मोर गाड़ी, I mean more Oreo के चाबी अभी मैं लगाए हूँ। अब सब झन चलबो दूसरा जगह में, आप मन वीडियो में बने रहो। बिक्कट धुरिया। गोइंग टू बिक्कट धुरिया मतलब तो बोले कोपेडी। कोपेडी। तो संगवारी चलो वीडियो में बने रहो, फिर दूसरा जगह जावत हन आप मन वहाँ के भी लोकेशन दिखाऊँ सर आप मन ला, ओके? यो रुद्र ब्लॉग्स। अरे अभी हमन पहुँच गए हन दूसरा लोकेशन में, यहाँ भी शिव शंभू विराजमान हेबे। हमर मन के जितना भी लोकेशन है ना, वहाँ शिव शंभू विराजमान है, मतलब शंभूनाथ। मोला बोलन दे, मैं बोलूँ, मैं। तू क्यों बोलेगा? मैं नहीं बोल सकता क्या? फुल आशीर्वाद मिलत हे हमला। मोला ब्लॉग बनाना नहीं आया तो कम से कम नहीं बोल सकता क्या? नहीं, नहीं, बोल सकते हैं सर, मैं मना कर रहा हूँ क्या रुद्रा आपको? के ब्लॉग में बोल सकते हैं। बिल्कुल, बिल्कुल बोल सकते हो। यो रुद्रा। रुद्रा के ब्लॉग में ये भी बोल सकते हो भाई, ये। भाई नहीं तो। तो ये का चीज है? ये। है नहीं भाई? जब ये बोल सकते, तो ये का चीज है? हाँ, तोर भाई। है नहीं? वही तो रे। वो भी दिखात हूँ। हमर शूट देखे बर कुकरी, अउ देख सकते हो, एमन पूरा सब आ रथे। आप मन ला दिखात हूँ। चलो, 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 लेट मत करो सर, बहुत ज्यादा लेट होवत हे हमर मन के शूट ह। टाइमिंग ला देखते हुए शूट करना है अपन मन ला। हमर कैमरामैन भैया कुलेश्वर। लोकेशन दिखात हूँ संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, ये हरे लोकेशन हमर। चलो, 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 जल्दी, जल्दी काम। संगवारी हो, ये हरे सुमो गोल्ड। अउ एला भी हमर भाई मन ह फुल मेहनत के साथ पहले ही यहाँ से हटाही एला। देख सकते हो आप मन ह, ड्राइवर भी बैठ चुके हैं। काबर की गाड़ी थोड़ा से जल्दी से चालू नहीं होय, सेल्फ हेल्प है तो धक्का लगाना बहुत जरूरी है। दम लगा के हैया। कतका मुश्किल के सामना करना पड़त हे हमन ला। संगवारी हो, देख सकते हो, एल्बम शूट बर हमन कतना मेहनत करत हन, ओकरे सेती कथों, एक कन मेहनत थोड़ा सा कुछ भी बोल। संगवारी हो, तो देख सकते हो, इतना मेहनत करत हन, तो थोड़ा बहुत मेहनत आप मन भी करो, एक कनक सब्सक्राइब कर दो जाके सुरता प्रोडक्शन ला। इतना करिया दिखत हे ना, मैं का बताऊं। तो का हो गया बे? यही तो असली कलर है रे गोलू, ना गंदा हो डर, ना टेंशन। संगवारी हो, इसने बनात हव, बकर बकर करत हव कि कहत हव, तो ओकर लिए माफी चाहत हव। बकर ही मजा आथे। है नहीं? ओके, तो यो रुद्र ब्लॉग में मिलतन फिर, यो रुद्र ब्लॉग। ओ, यो रुद्र ब्लॉग, यो रुद्र ब्लॉग से मैं आप सबका स्वागत है। मैं हरों, आप जानत हो। तुमन एक्टिव रहन, डार्लिंग। लाइट मैन बने हो। लाइट मैन बने हो। भारी, भाई खुश होथो देख, ए देख। बिल्कुल सर। ए देख, गोरत करत हो कम से कम। हाँ। कौन ला? नितिन भाई ला। कैसे बंधना म बांधे। चलो, लेबो, लेबो। Camera rolling. Action. गद्दारी करबे। चलो। ए, संगवारी हो, तो अभी हमन हा एक कनक ब्रेक ले हन, तो थोड़ा से रील्स वील्स। पहली बार नाचहूँ। नाचे वाला एक कनक का है, थोड़ा सा प्रैक्टिस वगैरह करे हन, नहीं आय, अलवा जलवा नाचबो। भाई ह कन कैमरा चलाही, मैं ओकर ले दिखाही मोला। झुनुक झुनुक पैरी बाजे खन खन है चूरी, झुनुक पैरी बाजे खन खन है चूरी, मन ला मोर भाए रानी तोर मीठी बोली रे। गूंगे लड़के को एक बहरी लड़की से प्यार हो गया। गूंगा जब भी गाना गाता, बहरी सुनकर दौड़ी चली आती। एक दिन लड़की के अंधे चचा ने उन्हें देख लिया। चूरी मोनी तोर चेहरा खाली खाली है। कइसे ते सगा, सब बने बने, सब बने बने। तो संगवारी हो, नमस्कार। तो कैसे हो? तो संगवारी हो, अभी हमन ह वहाँ से फिर शिफ्टिंग होके अपन दूसरा जगह में आ गए हन, जहाँ मस्त पानी वानी हेबे, डैम टाइप देख सकते हो अपन। यहाँ हमर मन के ड्रोन शूट अभी लगने वाला है, मतलब लग गए। अच्छा, लग गए सर, वो रहा ड्रोन। कहाँ है भाई ड्रोन, कहाँ है यार? उधर जा रहे, इधर, इधर। ये ड्रोन, ये देख सकते हैं, ये ड्रोन शॉट अभी लग चुका है यहाँ पे। संगवारी हो, तो अभी हमन ह मस्त एक नंबर लोकेशन है यार, जबरदस्त। तो यहाँ पानी वाला सीन हमर मन के चलत है, बहुत ही जबरदस्त। तो संगवारी हो, इसने मस्ती कैसे चलत है शूट वूट, आप मन ला दिखात हूँ, आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, देख सकते हो कितना मस्त नज़ारा है। आए मैं बरसा। चैनी, अउ ये दे चार्जिंग नइ हे, त लगा दे चार्जिंग, ये दे ज्ञानेश कौशल। तो संगवारी, अभी हमन नाश्ता वास्ता करे हबन, तेकर फुटेज ला आप मन ला नइ दिखाओं, अब ललचा देहू तेकर सेती ना जी। तो अभी हमर बीच आए हे ज्ञानेश कौशल और अम्बे लाइट वाले हमारे भैया रुपेश वर्मा, और साथ में है रोना टुरा ऋतिक वर्मा। देख सकते हो आप मन, तो अभी हमन आए हैं भाई मन शूटिंग वूटिंग देखे बर थोड़ा से। संगवारी हो, हमर मन के काम हो गे, हमन आए रहेन अभी समोसा खाए बर, सिर्फ एकर शूटिंग चलत रहिस त। अब बुलाए रहिस। सबसे पहले तोर नाम का है? का नाम है भाई? मोर नाम नागेश साहू हे। ए ना, अमलेश नागेश। अब अमलेश नागेश ला जानथो नहीं? हाँ। कौन हरे? मोर दोस्त हरे वो। ये भाई, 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 बात कर वाहन भाई, ओकर से। ओकर नंबर नहीं है लेकिन। का दोस्त हरे त कैसे नंबर नहीं है यार? मोबाइल नहीं चलाओं ना मैं। वो हाँ। आए? वो चलाथे ना गा। त कैसे होही बात हमर मन से? त ओकर नंबर ला जानत हस? यूट्यूब में जाके मांग लेबे ओकर से। नहीं, त तोर दोस्त कैसे बनिस, तेला जानना चाहत हन। वो आए रहिस ना राजनांदगांव त गे रहूं मिले से। त मिलिस तोर से भाई? हाँ। ऐसे का? हाँ। त नंबर तो दिस होही यार। नहीं दे हे। लिख विख के, तोर कर फोन नहीं त तोर दोस्त है त कैसे नहीं दिस नंबर? दे रहिस लेकिन गंवा गे ना, मोबाइल वोबाइल नहीं है त। अरे यार। कागज में लिख के दे रे, हमन जा। कागज में लिख के दे रहिस हे। अरे भाई जानथस नहीं, जानथस। अब एला जानथस ते नहीं जानथस। रुक, रुक। ये नहीं जानो किसे जानथस। जानथस भाई? कौन हरा भाई? ए लइका ल पूछ यार। तभो दिन में तेहा के ठन गुटखा खा डरथस? गुटखा खाथस कि नहीं खास? तो पापा ल बताहूँ। मुंह देखा, मुंह देखा, मुंह देखा। मुंह देखा, आ कर, आ कर। दांत ला देख सकते हो। देखा, देखा, देखा। नहीं खास? पढ़ाई लिखाई। तुमन जानथो नहीं जानो? मैं जानथों ना। कौन हरे अमलेश नागेश? ओकर नाम। ओकर नाम हमला नहीं जानो। का नाम है ओकर? ओकर अमलेश नाम है तेकर, एही हम जानथों मैं हा। अउ नाम हमला नहीं जाना। अउ भैरा काका ल जानथस नहीं? मोला जानथों ना। ओकर का नाम है भैरा काका के? संगवारी हो, देख सकते हो भाई, भैरा काका के ये लइका। अरे भैरा काका के लइका। भैरा काका के लइका, पोस्टर फोटो मार। भैरा काका के लइका हा, ओकरे जैसे है, अउ गुटखा खाथे, वो गुटखा खाथे, दिखा रे। बहुत हो गए का मस्त? बहुत हो गए संगवारी हो। तो नान नान लोग लइका मन आथे, इतना मजा आ जाथे ब्लॉग बनाए में। तो वो आप मन ला भी मजा आ गिस होही। बिल्कुल, काबर नहीं आई, मजा आई। आप मन ला भी मजा आ गिस होही, आप मन के फैन मन से बात कराए हूँ तो। अमलेश नागेश ला नहीं जाने, ओकर का नाम है तेन ला, बस अमलेश नागेश ला जानथे। बिल्कुल, तो वीडियो में बने रहो, आप मन ला यो रुद्र से भी मिलाता हूँ। चलो, वो दे आहे। यो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तुमन सोचत हो इतना गोरा कैसे दिखत है यार? तो भाई ये लाइट के कमाल है यार। अभी हमर मन के, हाँ अच्छा ते लगाए का भैया, ये हमर भैया पुष्पेंद्र भाई पूरा लाइटिंग के सुविधा दे है, लेकिन थोड़ा से लेट से दे भाई, ओकर लिए मैं ना तोला गाली गलौज नहीं करा भैया, नहीं तोरे साथ घुमात रहे हूँ मैं ना। ओला नहीं बताना है पगला। तो संगवारी अभी हमर मन के मेहनत जारी है, नाइट शूट, सब जन के हालत खराब हो चुके हैं, देख सकते हो अभी। चलिए, हो गया। नितिन भाई टेंशन में। नितिन भाई बहुत ज़्यादा टेंशन में है। और मौसम बदलत ना। देख सकते हो हालत खराब हो गई। मोर सबसे ज़्यादा भाई प्रॉपर्टीज में फिट करो, चलो। ये गाना मोर, मतलब ये गाना में मोर बाइक का यूज होवत है बहुत अच्छा। मोर गाड़ी में गाना वो यूज होत है करके। मोर गाड़ी में गाना यूज होत है। मोंगरा नहीं लगे। लगा ना। तो संगवारी वीडियो में बने रहो, नाइट शूट दिखात हूँ आप मन ला, थोड़ा सा दिखाऊँ, ओकर बाद मैं ब्लॉग बंद करहूँ। ज़्यादा टाइम तक ब्लॉग नहीं बना सकूँ मैं, ओकर लिए माफ़ी चाहता हूँ। यो रुद्र ब्लॉग्स। जल्दी जल्दी। बने लागत नहीं? शूटिंग देखा तो बने लागत है? बने लागत है। रात भर देखू, रात भर। हैं? अउ सुरता प्रोडक्शन। हाँ। कौन कौन ला इंग्लिश आथे? यूट्यूब कौन कौन देखथो? हाँ। सब झन देखथो? हाँ। सुरता प्रोडक्शन सर्च कर होई। हाँ। सुरता? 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 सुरता प्रोडक्शन। सुरता प्रोडक्शन, ठीक है? सब्सक्राइब करो, उही मा ही ये गाना है। हाँ। ठीक है? हाँ। चलो बाय बाय बोल दो। बाय। ब्लॉग संगवारी हो, स्वागत है। अब स्वागत का भैया, अब हमन हा एंड करबो हमर ब्लॉग ला। बहुत टाइम हो गया हमन ला भाई, के बजे? 12, 1, 2 बजे तो बज गए। 11:16। झूठ बोलथे। बोलना है। तो संगवारी हो, 11 बज गया, वो हमर शूट हो गए कंप्लीट, फाइनली हो गए पूरा कंप्लीट। तो संगवारी हो, बहुत जल्द आप मन के बीच में हमर गाना आने वाला है। नितिन भाई अउ हमर खुशी दीदी, खुशी दीदी के। तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर दो। और बाकी अउ कुछ बोलहू मोर ऑडियंस ला? एक किनिक जलाउन भैया। भाई, ते दिखते नहीं है। एक किनिक जलाउन भैया। संगवारी हो, माफी चाहता हूँ एकर बर। मिलथन फिर नवा ब्लॉग में। अउ जल्दी से जावा, सुरता प्रोडक्शन ला सब्सक्राइब कर लेवा, नहीं करे हो तो। बहुत जल्द बहुत ही बेहतरीन गाना आप मन के सामने आने वाला है। यो रुद्र ब्लॉग में नहीं, सुरता प्रोडक्शन में। यो रुद्र ब्लॉग्स।